फोन तेरे कोल होंदा। फोटो, फोटो। चाढ़ देओ बारी बारी। मदन लाल जी अमर रहे, बोल दो। मदन लाल शर्मा अमर रहे। मदन लाल शर्मा अमर रहे। मदन लाल शर्मा अमर रहे। इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। अज्ज साढ़े फार्मर मैंबर ऑफ पार्लियामेंट ते फार्मर मिनिस्टर श्री मदन लाल हुंदी पैह्ली जेह्ड़ी ओह् ऐ, पुण्यतिथि ऐ, ओह्दे उप्पर अस सारे कांग्रेस दे जेह्ड़ी टीम ऐ हीरानगर तसील दी, जेह्दे बिच साढ़े ब्लाक प्रेसिडेंट हीरानगर दे श्री सोहन लाल शर्मा होर, ब्लाक प्रेसिडेंट श्री रवि किशोर होर मड़ीन दे, उं'दे कन्नै सीनियर कांग्रेस नेता कमलकांत पंतू जी, कन्नै रमेश कुंडल जी, होर कन्नै साढ़े अपने रफूजी नेता साढ़े तरशेम लाल शर्मा जी सलालपुर आह्ले, सारे एक्स सरपंच, सारे अस इत्थै किट्ठे होइयै मदन लाल शर्मा होरें गी श्रद्धांजलि जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै अर्पित करा दे आं। जि'यां कि थुहानूं सारें गी पता ऐ, एह् इक जम्मू खित्ते दे इक बड़े बड्डे लीडर रेह् न और कांग्रेस दे बड़े जबरदस्त लीडर रेह् न। और इं'दे जाने कन्नै सानूं इक बड़ा बड्डा नुकसान होएआ, बड़ा बड्डा घाटा होएआ। ओह्दे आस्तै अज्ज जि'यां थुहानूं पता ऐ कि इ'नें रफूजियें दे मसले चुक्के, इ'नें पार्लियामेंट दे बिच आखेआ भला जेह्ड़ा रफूजियें गी कम से कम 30 लक्ख रपेआ इक कुंबे गी मिलना चाहिदा, लेकिन इस गौरमैंट ने सिर्फ 5 लक्ख रपेआ दित्ता ऐ। बाकी जेह्ड़ा 25 लक्ख रपेआ अज्ज बी बैलेंस ऐ। अज्ज इं'दी पुण्यतिथि दे उप्पर अस दोबारा इस गौरमैंट गी अस अपील करने आं कि जेह्ड़ी मदन लाल शर्मा होरें आखेआ हा भला 30-30 लक्ख रपेआ देओ रफूजियें गी, ओह् अज्ज तक नेईं लब्भा। ओह् पैसे बी रफूजियें गी बापस लब्भने चाहिदे। ओह्दे कन्नै कन्नै इ'नें जेह्ड़े, अज्ज अखनूर दी गल्ल करने आं, तुस केह्ड़े सैक्टर दे बिच जिस तरीके कन्नै इ'नें लोकें गी 5 मरले दे प्लाट देइयै ते कन्नै मकान बनाई दित्ते, अस इस आस्तै हीरानगर तसील बी सटा जेह्ड़ा ओह् बार्डर कन्नै लगदा इलाका ऐ, अस इस गौरमैंट कन्नै मंग करने आं कि बेचारे बार्डर आह्ले लोक दरबदर होआ दे, उ'नेंगी 5 मरले प्लाट देइयै ते मकान जेह्ड़ा ओह् सुरक्षित स्थानें दे उप्पर दित्ता जाए। अज्ज इं'दी पुण्यतिथि उप्पर अस हीरानगरा तसील दा अस मंग करने आं। कन्नै कन्नै में इक गल्ल होर सनागा कि शर्मा साह्ब ने इक बड़े बड्डे जम्मू खित्ते दे जेह्ड़े दिग्गज लीडर हे, ओह् कांग्रेस दे बिच बनाइयै जम्मू खित्ते गी दित्ते, जिंदे बिच तारा चंद बी इक बड़ा बड्डा लीडर रेहा। ओह्दे बाद च श्याम लाल शर्मा होरें गी बी इ'नें इक बड़ा बड्डा लीडर जम्मू दा बनाया। ओह्दे कन्नै कन्नै कुलदीप वर्मा होरें बनाया। हालांकि साढ़े हीरानगर दे श्री सुभाष गुप्ता होर जेह्ड़े एमएलसी रेह् ऐ, एह् बी उं'दी गै बदौलत जेह्ड़े एमएलसी बने और हीरानगर दी इ'नें जेह्ड़ी रिप्रजेंटेशन कीती और लोकें दे कम्म कीते। तो अज्ज में दोबारा दिल दी गैहराइयें कन्नै में शर्मा साह्ब गी श्रद्धा सुमन में इत्थै हीरानगर दे बिच अर्पित करा दा। में और मेरी पूरी कांग्रेस दी टीम जेह्ड़ी अज्ज इत्थै हीरानगर मोड़ कट्ठा होइयै अज्ज मदन लाल शर्मा होरें गी श्रद्धा जेह्ड़े सुमन ऐ ओह् अर्पित करा दे। अज्ज अस अपने दिवंगत नेता श्री मदन लाल शर्मा जी, जेह्ड़े फार्मर एमपी हे, दो बार एमपी रेह्, दो बार राज्य सरकार बिच मंत्री बी रेह्, उ'नेंगी अस अज्ज श्रद्धा सुमन ऐ जेह्ड़े ओह् अर्पित करा करने आं। कांग्रेस यूनिट हीरानगर उ'नेंगी अज्ज याद करा करदा ऐ, उं'दे कम्में गी याद करा करदा। जि'यां कि राकेश होरें आखेआ कि रफूजियें दे मसले गी लेइयै, एह्दे च कोई शक्क नेईं, रफूजियें दे मसले च लेइयै इ'नें इक बीड़ा जेह्ड़ा उठाया हा, उसी सिरै बी चाढ़ी ओड़े दा हा, लेकिन सरकार जेह्ड़ी ओह् चेंज होई गेई, मगर अजें बी उं'दा जेह्ड़ा मसले न ओह् अधूरे न। इ'नें 35 लक्ख रपेआ इक फैमिली गी मंजूर करवाया हा, लेकिन एह् जेह्ड़ी प्रेजेंट सरकार ऐ, इ'नें सिर्फ और सिर्फ अजें बी पूरे लोकें गी नेईं थ्होआ, 5 लक्ख रपेआ कुछ परिवारें गी जेह्ड़ा ओह् थ्होए दा। बहुत सारे परिवार न ऐसे जिंदियां फाइलां जेह्ड़ियां ओह् फसी दियां न। बाकी जेह्ड़े वेस्ट पाक रफूजी न, उं'दा अजें बिल्कुल केस जेह्ड़े अटके दे न। अस सरकार गी इं'दी पुण्यतिथि उप्पर एह् मंग करगे सरकार कोला कि इं'दी जेह्ड़ियां अधूरियां इच्छां न, ओह् पूरियां कीतियां जान कि सरकार ने 5 लक्ख क्यों दित्ता, जेह्ड़ा 30 लक्ख बकाया ऐ, ओह् बी जेह्ड़ा ओह् लोकें गी थ्होना चाहिदा। दूई गल्ल, टाउनशिप दी गल्ल होई, बिल्कुल स्हेई गल्ल ऐ, छड़ी फुर्ती मारने आह्ली गल्ल निं ऐ जां सीना छप्पन इंच दी गल्ल निं ऐ। साढ़ी सरकार ने और मदन लाल होरें पर्सनली एह्दे पर इंटरस्ट लेआ हा। टाउनशिप जेह्ड़ी बार्डर दे लोक हे, उं'दे बास्तै बनाई गेई ही और सेफर प्लेसें पर उ'नेंगी प्लाट देइयै उं'दे आस्तै क्वार्टर जेह्ड़े बनाए हे। लेकिन एह् सरकार ऐ जेह्ड़ी, ओह् निक्के निक्के मोर्चे बनाई दित्ते लोकें गी, ओह्दे बिच बी 70% मोर्चे न जेह्ड़े, उं'दे च पानी खड़ोई जंदा, थुहानूं पता गै बरसांती, उं'दे बिच बंदा जाई नेईं सकदा। सो लिहाजा इ'नें बी उस तर्ज उप्पर कम्म करना चाहिदा। अज्ज दे इस ध्याड़े उप्पर में फिर इक बारी अपने श्रद्धा सुमन ऐ जेह्ड़े इस दिवंगत आत्मा गी अर्पण करना और भगवान इ'नेंगी स्वर्ग च अच्छी देऐ, जगह देऐ। एह्दे कन्नै गै जै हिंद, जै भारत, धन्यवाद। नेता, मैंबर पार्लियामेंट जम्मू कश्मीर दे साढ़े मदन लाल शर्मा जी, जेह्ड़े अखनूर गी रिप्रजेंट करदे न और जम्मू प्रोविंस दे एमपी बी रेह् न एह् दो बारी, और इ'नें बहुत ही अच्छे कम्म कीते और नेक नीयत कन्नै कीते और साफ नीयत कन्नै कीते, और इं'दी छवि इक बड़ी ईमानदार छवि रेही ऐ और इक एह् बड़े कदावर नेता रेह् न और सारे लोकें गी कन्नै लेइयै चलने आह्ले न। क्या रफूजियें गी, क्या बार्डर आह्लें गी, क्या बाकी कास्टें गी, जो बी कास्ट ऐ उसी कन्नै लेइयै चलदे रेह् न और काफी मसले जेह्ड़े इ'नें अपने होंदे होई हल कराए न। और में ते इ'यै आखगा, इ'यै कामना करगा कि भगवान इं'दी आत्मा गी शांति देऐ। जै हिंद, जै भारत। मैं सोहन लाल शर्मा, ब्लाक प्रेसिडेंट हीरानगर। अज्ज मदन लाल शर्मा हुंदी पुण्यतिथि पर उ'नेंगी श्रद्धा सुमन फुल्ल अर्पत करना। मदन लाल शर्मा इक बड़े अच्छे लीडर होए न, जि'नें जम्मू दो बारी मिनिस्टर रेह् न, दो बारी एमपी बने न। उ'नें बड़े सारे कम्म कीते न, जेह्ड़े रफूजियें दा जेह्ड़ा 5-5 लक्ख रपेआ जेह्ड़ी एह् गौरमैंट आखा दी ऐ, ओह् सारे कम्म उ'नें 25 लक्ख रपेआ आखे दा हा कि 25-25 लक्ख रपेआ इक फैमिली गी दित्ता जाग। इ'नें 5 लक्ख रपेआ दित्ता और केइयें गी दित्ता, केइयें गी नेईं दित्ता। अस इस सरकार कोला मांग करगे कि उ'नें इस जेह्ड़ी गल्ल दा उप्पर गौर फरमाई जा। जै हिंद, जै भारत। अज्ज मीटिंग होआ दी ऐ इं'दे पैह्ली पुण्यतिथि पर मदन लाल शर्मा साह्ब दी। एह् राकेश कुमार शर्मा जेह्ड़े साढ़े पीसीसी दे मैंबर न, उं'दी दक्षता दे बिच एह् अज्ज होई ऐ। जेह्ड़ा इ'नें अज्ज इं'दी पैह्ली पुण्यतिथि बी जेह्ड़ी अज्ज अस मदन लाल शर्मा गी याद करा ने, जेह्ड़े इं'दे कम्में गी दिक्खियै जां इं'दे जो उस समें इ'नें अपनी लीडरशिप गी कीते, अज्ज ओह् जदूं पीडब्ल्यूडी दे मिनिस्टर बने, अज्ज जेह्ड़ा शिड़कें दा एह् जाल बने दा, एह् सब उं'दी गै देन ऐ। एह् जेह्ड़े जेह्ड़े उ'नें कम्म कीते, उं'दे मुकाबले दा अज्ज राजीव गांधी कन्नै कम्म कीते। अज्ज जेह्ड़े जेह्ड़े लोक इ'यां जेह्ड़े अज्ज आखा दे न भला असें ओह् कम्म कीते, अज्ज इ'नें केह् उं'दे मुकाबले दा एह् अजें तक 50 साल बी निं पुज्जी सकदे जेह्ड़े अज्ज दी मौजूदा लीडर न। में उं'दी जेह्ड़े कम्में दी गुणगान करदे होई म्हेशा भगवान उं'दी आत्मा गी शांति देऐ और उं'दे म्हेशा जेह्ड़ा नांऽ अमर र'वै। जै हिंद।